पूरा देश के 44% सोना बिहार के जमुई में मिल सकता। जी हाँ, तो कहीं ना कहीं आज के सबसे बड़ा खबर सामने आ रहल बा कि पूरा देश के 44% सोना बिहार के जमुई में मिल सकेला, जहां बिहार में सोना, निकिल, क्रोमियम, पोटास और कोयला के खनन के काम शुरू हुई। कागजी प्रक्रिया अभी चल रहल बा, बहुत ही जल्द खनन वाला काम भी शुरू हो जाई। सूत्र के हवाले से खबर मिलता कि देश के करीब 44% सोना जमुई में मिले के संभावना बा। जी हाँ, अभी मिलल नहीं है लेकिन मिले के संभावना बा। जमुई के सोना और औरंगाबाद में निकिल और क्रोमियम, त गया में पोटास, त भागलपुर में कोयला के खनन के काम बहुत ही जल्द शुरू हुई। एक खनन से गरीब के रोजगार और सरकार के राजस्व के बढ़ोतरी के संभावना दिख रहल बा। शनिवार में विधान परिषद में 2022 से 2023 के बजट पर चर्चा करे के दौरान ई जानकारी खान और भूतत्व विभाग के मंत्री जनक राम देले बाड़े। सदन के बाहर भी मंत्री कहले कि जीएसआई ई पुष्टि कैले बा कि देश के करीब 44% सोना जमुई में मिल सकेला। विधान परिषद में 49,18,54,000 रुपया के प्रस्ताव सदन में प्रस्तुत कैल गई बा। तो कहीं ना कहीं अगर बिहार में सोना मिलता तो बिहार के एगो मजबूत आधार बन जाई। कहीं ना कहीं एगो बिहार में वो लोग के भी 2 वक्त के रोटी नसीब हो सकी, जवन लोग बेरोजगारी के कारण भूखे रहेला, भूखे मर जाला। तो कहीं ना कहीं शायद बिहार में सोना मिलना के वजह से बिहार के आर्थिक स्थिति मजबूत हो जाए, बिहार के आर्थिक स्थिति शायद सुधर जाए। कहीं ना कहीं विकास के मतलब अगर बिहार में आर्थिक स्थिति सही हो जाता तो ई एगो विकास के रास्ता पर ले जाए खातिर बिहार के एगो एकरा के मददगार समझल जाए, मददगार साबित हो सकेला। तो अगर रहुए ई वीडियो हमरा फेसबुक पेज पर देखतानी तो फेसबुक पेज के फॉलो कर दी, और अगर रहुए वीडियो यूट्यूब चैनल पर देखतानी तो हमरा चैनल के सब्सक्राइब कर दी, शेयर करी, कमेंट करी, लाइक करी। ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लोग के लगे शेयर करी ताकि सब केहू देख सको कि अपन बिहार अब प्रगति के रास्ता पर आ चुकल बा। अपना बिहार में अब सोना मिले जा रहल बा। जी हाँ, तो कहीं ना कहीं सबसे बड़ा खबर बा जाना के रउआ के भोजपुरिया छकोरा के टीम द्वारा रउआ के अपडेट कइल जाता। तो जैसे ही एकरा बारे में हमनी के कोनो दोसर अपडेट मिली हमनी के रउआ सबके जरूर बताएम सन। तो बनल रही भोजपुरिया छकोरा के साथ। प्रणाम सलाम। के जमुई में मिल सकता। जी हाँ, तो कहीं ना कहीं आज के सबसे बड़ा खबर सामने आ रहल बा कि पूरा देश के 44% सोना बिहार के जमुई में मिल सकेला, जहां बिहार में सोना, निकिल, क्रोमियम, पोटास और कोयला के खनन के काम शुरू हुई। कागजी प्रक्रिया अभी चल रहल बा, बहुत ही जल्द खनन वाला काम